थौं दकलय् न्हापां सेसन नेपालय् छिकपिन्सं स्यू, एलजिबिटिआई धाल धाःसा, एलजिबिटिआई थें न्याःगु सेल्लागु न्याःगु पलाः छिनाच्वंम्ह धायेसाथं, नां धायेसाथं छिकपिन्सं अन्दाज यानादी धुंकल जुइ। वय्कः खः रुक्साना कपालीजु। रुक्साना कपालीजु थ्व एलजिबिटिआई एक्टिभिस्ट हे वय्कलं थुलि बल्लक पलाः न्ह्यछ्यानाच्वनादीगु। झीसं फुक्कसिनं गुलि फु उलि सह वय्कःयात सपोर्ट यानाः झीसं न्ह्यःने वनेमाःगु खने दु। अले व बाहेक वय्कलं थुकी थौं कनादीत्यंगु चाहिँ थ्व वय्कःयागु छगू आन्दोलन खः। व आन्दोलनय् गय् यानाः नेवाः भाषां, नेवाः भाय् गु किसिमं प्रयोग जुयाच्वंगु दु, गय् यायेमाःगु दु धइगु वय्कःया छगू, थुकी वय्कलं खँ कनादी। वय्कः विशेष धायेगु खःसा एलजिबिटिआई जक मखु, वय्कः हरेक क्षेत्रय् गय् कि सेभ नेपाः भ्यालीलय् वय्कः थ्व आन्दोलनय् वय्कः तसकं न्ह्यज्याःम्ह नकिं धाये ला, नायः धाये ला, इनिसिएटर खः वय्कः थुकिया छगू छम्ह मेपिं मध्ये। उकिं वय्कःया छगू छु धायेगु धाःसा बहुआयामिक प्रतिभा जिं खनाच्वनागु दु। उकिं न्यने आः झीसं वय्कःया रुक्साना कपालीजुया थ्व वय्कःया, गय् धाःसा नि, People of Marginalized Sexual Orientation, Gender Identity and Sex Characteristics in Nepal Bhasa। रुक्सानाजु। ज्वजलपा सकसित, जिगु स्क्रिन खने दु, जितः ताये नं दु ला? ताये दु रुक्साना। जिगु नां चाहिँ रुक्साना कपाली खः। कृष्णजुं नं जितः म्हसीकादी धुंकल। जिं थःयात चाहिँ नि जिगु म्हसीका जिं थःत ट्रान्सजेन्डर वुमेन, अंग्रेजी भाषां, खँय् भाषां पारलैंगिक महिला, नेवाः भाषां यिता मिसा धकाः चाहिँ म्हसीका च्वनागु दु। अले जिं चाहिँ थ्व हे नेपाल भाषाय् चाहिँ नि यचा क्वसा जा म्हसीका व यचिं तचिसु कथं ध्याकुने लाकातःपिनि, थ्व नेपाल भाषाय् थ्व न्हूगु खँ जुयाः छिकपिन्सं मथुइफु, People of Marginalized Sexual Orientation, Gender Identity and Sex Characteristics। अले थुके चाहिँ नेपाल भाषा नाप छु सम्बन्ध, थ्व नेपाल भाषाया सम्बन्ध नाप चाहिँ नि खँ न्ह्यब्वयेत्यना। छिकपिन्सं यक्वसियां चाहिँ एलजिबिटिआई धकाः न्यनादिउ जुइ, गुलिस्यां चाहिँ लैंगिक अल्पसंख्यक धकाः नं न्यनादिउ जुइ, गुलिस्यां थीथी कथं न्यनादीगु जुइ, मला। जिं चाहिँ न्हाचः धाइथें People of Marginalized Sexual Orientation, Gender Identity and Sex Characteristics धाःगु चाहिँ थौंकन्हय् प्रचलनय् वयाच्वंगु छगू व्यापक खँग्वः खः। थ्व आन्दोलन चाहिँ नेपालय् न्ह्याःगु चाहिँ 1122 दँ सँ चाहिँ नि नेपाल सम्बत 1122 दँ, 2001 निसें न्ह्याःगु धकाः धाइ। झी नेवाः समाज चाहिँ आपालं हे नेवाःतय् बाहुल्यता छगू, आपालं नेवाःत चाहिँ राजधानी लिक्क च्वनाच्वनागु जुयाः झीत थ्व विषयसं एक्सेस मरु वा थ्व विषयसं न्यने मनू धइगु मजुइफु। तर अथे धायेवं नं नेवाःतय्सं चाहिँ नेवाः समाजय् चाहिँ थ्व विषय बारे तसकं व्यापक जनचेतना दु धकाः नं धायेफु अवस्था चाहिँ मरु। दक्वसिबय् न्हापां चाहिँ नि थ्व आन्दोलन न्ह्याःबलय् चाहिँ अंग्रेजी भाय्‌यापट्टि न्यागू खँ चाहिँ नि दुहां वल अथवा इन्ट्रोड्युस जुल। मला, लेस्बियन, गे, बाइसेक्सुअल, ट्रान्सजेन्डर, इन्टरसेक्स धाःपट्टि थ्व चाहिँ छगू फाउन्डेसनयापट्टि हिसाबं चाहिँ नि वयाच्वंपट्टि न्याता खँग्वःत खः। अन चाहिँ थ्व अंग्रेजी भाषा चाहिँ तसकं वाइडली इभल्भिङ, मला, थ्व अंग्रेजी भाषा वःगु ला यक्व हे न्ह्यः खः, अले सेन्चुरिज न्ह्यःनिसें चाहिँ ट्रान्सजेन्डर, अयोपट्टि लेस्बियन, गे धाइपट्टि खँग्वःत छ्यलाबुला वयाच्वंगुलिं थौंकन्हय् चाहिँ नि थ्व हे विषय, थ्व एलजिबिटिआई विषय चाहिँ अंग्रेजी खँग्वः धुकू, एलजिबिटिआई जक विषयके खँग्वः धुकू पिकाये माःसा नं तसकं तज्याःपट्टि खँग्वः पिकाये ज्यूपट्टि अपाय्सकं चाहिँ झी खँग्वःत ब्वलना वयाच्वंगु खने दु। तर नेपालय् चाहिँ आः गथे कि 1122 दँ निसें चाहिँ नि नेपाली आन्दोलन न्ह्याःगु जूसां नं खँय् भाषाय् तक नं उलि खँग्वःत चाहिँ नि ब्वमलंपट्टि खने दु। जस्तै गथे कि झीसं आपालं खँय् भाषाय् न्यनाच्वनी चाहिँ समलिङ्गी, तेस्रोलिङ्गी धाःपट्टि खँग्वः चाहिँ यक्व न्यने दु, मला। थुकिया आलोचना नं दु नि, थ्व चाहिँ नि उपयुक्त शब्द मखु धइपट्टि आलोचना नं दु। तर खँय् भाषाय् गथे कि इङ्ग्लिस भाषाय् थ्व न्याता खँग्वःत वःगु थें खँय् भाषाय् व न्याता खँग्वःतके ब्वलने मफयाच्वंगु अवस्था खः। तर 2018 य् वयाः चाहिँ नि खँय् भाषाय् चाहिँ नि बिस्तारै खँग्वः ब्वलनाच्वंगु खः। अले जिमि हे पुचः क्वेयर युथ ग्रुप धइगु खः, थुकियात छगू न्ह्याकाच्वनागु जुल। तर खँय् भाषाय् थ्व खँग्वःत वये न्ह्यः चाहिँ नेपाल भाषाय् थ्व खँग्वःत पिकायेपट्टि चाहिँ कुतः जुइ धुंकूपट्टि अवस्था खने दु। आः थ्व गु खँय्, लाइक, थ्व छौ चाहिँ नि थ्व भाषाय् चाहिँ खँग्वःत छाय् माः, खँग्वःत मदयाः चाहिँ छु जुयाच्वंगु दु धकाः धाःसा चाहिँ नि, अक्सर झीयोपट्टि गुलि नं कानुनी ज्यात जुइ, प्रशासनिक ज्यात जुइ, व फुक्क खँय् भाषां जुयाच्वंगु अवस्था चाहिँ खँय् भाषाय् खँग्वः मदयाच्वंगु अवस्था चाहिँ अपव्याख्या यायेगु, कानुनय् नं तसकं अपव्याख्या यायेगु, अपमानित, अवहेलित ढंगं चाहिँ नि एड्रेस जुयाच्वंगु चाहिँ अयो अवस्था वःगु दु। अय्‌जुया खँग्वः धइगु चाहिँ नि महत्त्वपूर्ण खनी का धइगु चाहिँ जिमिसं वाःचाये का। अन थ्व गुलि नं सिभिल राइट्स मुभमेन्ट दु, मानव अधिकारया आन्दोलन दु, मिवाः आन्दोलन धकाः धायेगु। उके चाहिँ नेवाःतय्‌योपट्टि इन्भल्भमेन्ट, नेवाःतय्‌सं यक्व हे नेवाःत दु थुके जुयाच्वंपिं, थुके लगे जुयाच्वंपिं। अय्‌नं चाहिँ नि न्ह्यागु नं नेपालयोपट्टि गुलि नं आन्दोलन दु, उके मू धाःयोपट्टि चाहिँ गुलि नं खँल्हाबल्हात जुइ, व फुक्क खँय् भाषां वा अंग्रेजी भाषां जक जुइ मला। अथे जूगुलिं नेवाः भाषाय् चाहिँ नि डिस्कोर्स जुयाच्वंगु चाहिँ खने मरु। थ्व नेवाः भाषाय् डिस्कोर्स धइगु चाहिँ, जिं चाहिँ मानव अधिकारया ज्या यानाच्वंपिं मनूत नापं छ च्यात न्हुन्ना, छ म्हं फु ला धयाः खँ ल्हायेगु जक मखु कि, झीसं इस्यु व गुपट्टि इस्यु झीसं न्ह्यःने हयाच्वनागु दु, व इस्युपट्टि बारे हे खँल्हाबल्हा चाहिँ नि नेपाल भाषां ब्याके मफयाच्वंगु दुगु दु। व खँल्हाबल्हा मब्याकू जुयाः चाहिँ दक्वसिबें न्हापा नेपाल भाषा पिने लात। नेपाल भाषाय् चाहिँ थ्व खँ ल्हायेगु नं पिने लात धया धाःसा नेपाल भाषां छुं स्रोत सामग्री हे मरु। मानव अधिकारया छुं स्वयेगु जूसा, जिगु बिचारय् विश्वव्यापी मानव अधिकार घोषणापत्र चाहिँ नि नेपाल भाषां दय्‌कातःगु दु। तर एकदम व्यापक रूपं चाहिँ नि नेपाल भाषां थुके रिसोर्सेसत माले जूसां नं व नं मदयाच्वंगु अवस्था दु मला। अले खँग्वःत नं उ कथं हे आः न्हू न्हू ति खँ पिहां वइबलय् खँग्वःत नं शब्द नं उ कथं हे मालाच्वनी, तर उ कथं चाहिँ ब्वलना मच्वंगु ति अवस्था तक नं खनाच्वंगु दु। अन वयाः चाहिँ नि आः नेवाःत नं एलजिबिटिआई अन्तर्गत नेवाःत यक्व हे दु वला, जुया जुल। तर नेवाः विशेष यानाः चाहिँ अयोपट्टि छुं पुचः, नेवाः एलजिबिटिआई मनूतय्‌गु चाहिँ विशेष पुचः चाहिँ नि खने मरु। अले एलजिबिटिआई मुभमेन्टय् नं अन खँय् भाषां, अंग्रेजी भाषां हे खँल्हाबल्हा जुइ। अझ जिमि पुस्ताय् वयाः ला खँय् भाय् अंग्रेजी ल्वाकः छ्यानाः चाहिँ नि बछि अंग्रेजी, बछि खँय् भाषां अथे यानाः खँल्हाबल्हा जुयाच्वनी। नेपाल भाषां चाहिँ नि खँल्हाबल्हा जुयाच्वंगु खने मदु। भाय् चाहिँ नि छाय् महत्त्वपूर्ण धाःसा, थ्व भाय् धइगु चाहिँ नि झी समाजयापट्टि छगू न्हाय्कं खः, भाय् गथे खः, उकिं चाहिँ छगू समाजयात नं, समाजया छगू समाजत नि व समाज गयो धकाः न्ह्यब्वइ मला। अले थ्व भाषां चाहिँ नि नर्मलाइज नं याइ, छगू झीयापट्टि विभिन्न सोशल न्यारेटिभ्स दइ मला। अले छगू वर्ल्ड भ्यू झीसं चाहिँ गथे यानाः चाहिँ संसारत स्वयाच्वनागु दु, व दृष्टिकोण नं भाषां चाहिँ नि निर्धारण याइ। अले अय्‌जुयाः चाहिँ नि थ्व भाषाय् चाहिँ नि झीगु समाजय् दयाच्वंगु जुन गुलि नं असमानतात दु, गुलि नं इनइक्वालिटिजत दु, थ्व चाहिँ व भाषाय् नं रिफ्लेक्ट जुयाच्वनी मला। जस्तै गुलि न्ह्यः तक चाहिँ नि अंग्रेजी भाषाय् चाहिँ नि सुं नं मनूयात जेन्डर मस्यू धाःसा उइत हि धकाः हे सम्बोधन यायेगु छगू चलन दु मला। न्ह्याम्हसित नं फलां फलां कोट चाहिँ "He who does not do this" धयाः न्ह्याम्हसित हि धकाः धायेगु चलन दु। अनं लिपा चाहिँ नि मखु, थ्व ला मिसापिन्त ला थ्व ला अन्याय यात धयाः चाहिँ थुके he/she धकाः च्वयेगु प्रचलन वल। अनं चाहिँ नि मखु, थ्व जक मखु कि मेगु नं जेन्डरत, थीथी कथंया जेन्डरत दु, सकसित नं समावेश जुइमाः धयाः चाहिँ जेन्डर न्युट्रल लैंगिक तटस्थ खँग्वःत छ्यलाबुला याये वःबलय् अन दे धाःगुपट्टि प्रोनाउन चाहिँ छ्यलेगुपट्टि अभ्यास जुयावल। अन भाय् नं हिलावन कि, भाषाय् नं हिलावन कि चाहिँ मनूतय्‌गुपट्टि सामाजिक भाष्य नं बुलुं हिलावनी। अले भाय् गथे यानाः छ्यलाबुला जुइ उके समावेश जुइगु, बहिष्करणय् लाकेगुपट्टि खँत नं निर्धारण जुइ। जस्तै न्ह्याम्हसित जनय् यायेत नं हि धकाः च्वयाबिल कि उके सु दुछ्याइ, सु बहिष्करणय् लाइ धइगुपट्टि खँ चाहिँ व भाषां चाहिँ रिफ्लेक्ट जुइ धकाः चाहिँ झीसं थुइकेमाः। जस्तै छगू एकदम एक्जाम्पल चाहिँ नि, जस्तै झीसं समाजय् चाहिँ नि खँय् भाषाय् चाहिँ महिनावारीयात चाहिँ नि छोइ नहुनु, नछुने हुनु धयाः धाइ। थ्व खालि थ्व प्रकारयापट्टि, थ्व कथंयापट्टि भाय् छ्यलाबुला जुयाच्वंतले चाहिँ महिनावारी थें जाःपट्टि छगू प्राकृतिक प्रणालीत लाञ्छना बिउपट्टि हिसाबं चाहिँ अझं हे स्वयाच्वनी मला। व मेन्स्ट्रुअल टबुयात चाहिँ नि अझ नं प्र्याक्टिस हे यानाच्वनी। अय्‌जुयाः चाहिँ नि थ्व महिनावारी धाःपट्टि खँग्वः गुबलय् इन्ट्रोड्युस जुल, उके चाहिँ बिस्तारै थ्व छगू लाञ्छनायुक्त सशक्त कथं सम्बोधन जुइपाखें चाहिँ बिस्तारै तापाना वनाच्वन मला। अथें तुं हे चाहिँ नि, तर गथे धाःसा जस्तै जिं न्हाचः धयागु थें मानवाधिकार आन्दोलनय् नं नेपाल भाषां चाहिँ उलि खँल्हाबल्हा मजू जुयाः चाहिँ नेपाल भाषाय् अझ नं थी मज्यू धाःगुपट्टि हे खँ व चाहिँ नि छ्यलाबुलाय् वयाच्वंगु दु। अले यक्व न्ह्यः मखु कि 2 दँ 3 दँ न्ह्यः तिनि चाहिँ झीसं हिन्ह्याः धकाः धायेमाः धकाः चाहिँ फेसबुकया मार्फत चाहिँ अय् खँ नं पिहां वःगु खः। अज्याः चाहिँ थ्व मानवाधिकार आन्दोलन नेपाल भाषां खँल्हाबल्हा मजू जुयाः नेपाल भाषाय् गुकथं छगू परिवर्तन ह्यूपाः मालाच्वंगु खः। नेपाल भाषायात व मौका हे मब्यू। नेपाल भाषायात नं झीसं क्रिटिकली स्वयाः चाहिँ थुके थ्व लाञ्छनायुक्त जुल, थ्व विभेदपूर्ण जुल धकाः चाहिँ झीसं क्ववालेगु ज्या चाहिँ याये मफयाच्वंगु अवस्था दु। दक्वसिबय् न्हापां ला छाय् चाहिँ थःगु हे भाषाय् खँग्वः दयेमाः धयाः धाःसा चाहिँ नि, झीगु भाषाय् खँग्वः मन्त कि बुलुं मेगु मेगु भाषां झीत त्वपुया वनी। गथे कि झीसं हे ग्वःम्हेस्यां थन प्रेजेन्ट यानाच्वंबलय्, प्रेजेन्ट धयाः वये धुंकल। थन खँ ल्हानाच्वंबलय्, खँ तयाच्वंबलय् गुलि खँत चाहिँ मेगु मेगु भाषां वयाः चाहिँ बुलुं अथे जुल कि झीगु भाय् त्वपुना वनी मला। अले गथे कि आः थ्व एलजिबिटिआई मुभमेन्ट नं खँ ल्हायेमाल धयाः धाःसा, गुलि हद तक ला खँय् भाषां हे घृणा धायेगु मला। Like, you're being so misogynist वा you're being so homophobic धायेमाल कि, अय् छगू कमनली झीसं छ्यलाबुला यानाच्वंगु धायेमाल कि, ए, गन धायेगु धयागु छगू अवस्था वयाच्वंगु जुयाः झीसं झीगु भाषाय् हे विचार विमर्श मब्याकल धाःसा झीगु भाय् बुलुं त्वपुया वनी। अले थ्व एलजिबिटिआई ख्यलय् जक मखु कि थ्व मेगु मेगु ख्यलय् धायेका कानुनया ख्यलय्, प्रशासनिक ज्याखँया ख्यलय्, अय् फुक्क ख्यलय् चाहिँ झीसं नेपाल भाषां चाहिँ विचार विमर्श मब्याकल कि चाहिँ का थन ला नेपाल भाषां खँ ल्हाये मज्यू, थन नेपाल भाषां खँ ल्हाये मज्यू, जुजुं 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 चाहिँ झी छेँया जक खँ ल्हायेगु, झी नखःचखःया बारे जक खँ ल्हायेगु के चाहिँ झीगु भाय् सीमित जुया वनीगु दु। जिं चाहिँ नि जिगु थःगु व्यक्तिगत अनुभव भचा कने मालीबलय् जिं चाहिँ नेपाल भाषा च्वयाच्वनागु न्हापा मचाबलय् निसें खः। जिगु पत्रिकाय् नं जिं छकः निकः च्वया छ्वयाच्वना मला, पिकाःम्ह पिकाःम्ह थःगु थासय् दु। तर नेपाल भाषा च्वयाच्वनीबलय् जि छम्ह अब ट्रान्सजेन्डर जुयाः नं थःगु हे मुद्दाया बारे च्वयेत घृणा च्वयेगु। खँग्वः हे मरु, गय् यानाः धायेगु थ्व खँयात धयाः चाहिँ एकदम अलमलय् जुयाच्वं। अले जिं चाहिँ नि थ्व हे नेपाल सम्बत 1135 दँसं चाहिँ नि थ्व भ्वाँय् वयाच्वंगु इलय् चाहिँ जिं फेसबुकय् न्यनेकने यानाच्वनागु छु। जितः चाहिँ नि थ्व एलजिबिटिआई सम्बन्धी नेपाल भाषाय् खँग्वःत माला च्वने माल, माले माल, छगू रिसर्च थें याये माल धकाः चाहिँ सुनापं स्वापू तये फइ धयाः जिं एकदमै मालाच्वना। मला जिं चाहिँ उखे थुखे झी विज्ञ, प्राज्ञ, एक्सपर्ट धाइपिं यक्वसिया स्वापू वल मला। अले अन चाहिँ यक्वसिया हे जितः चाहिँ तसकं मला गुलिसिया चाहिँ एकना इन्डाइरेक्टली चाहिँ नि खँ न्यंकेगु थें याना मला, अले अवहेलित तुल्य यायेगु थें याना चाहिँ ए थु गुलिसित फोन याना, ए मस्यू मस्यू, जिं नं थ्व नेवाः भाय्‌के सनाच्वनागु हे मरु धयाः एलजिबिटिआई धाये खतुं चाहिँ जिं नेवाः भाषाय् सनाच्वनागु हे मरु धयाः धाये अय् टिप्पणी ब्यू। अले गुलिसिया गयो गयो ति एनालोजिजत हयाः चाहिँ नि छगू चाहिँ गु लाञ्छना, ट्रान्सजेन्डर मनूप्रति गु लाञ्छना चाहिँ नि समाजय् दु, व हे लाञ्छना चाहिँ न्ह्यब्वयाच्वंगु प्राज्ञ विज्ञ धाइपिन्सं नं अय् यानाच्वंगु ति चाहिँ नि जिं अनुभव याये खन। तर अन्तिमय् चाहिँ जिं विष्णु चित्रकारजु नाप नापलाये खन मला। अन वय्‌कः नाप नापलाना, आः वय्‌कःत खँ ला न्हापां थुइकेत ई वन मला। वय्‌कलं बांलाक हे खँ थुइकादिल मला। अले जिं नं छगू गयो पूर्वाग्रही स्वयाच्वना धाःसा, ए भचा सिनियर जेनेरेसनपिं मनूतय्‌सं चाहिँ थुकियात बांलाक थुइके फइ मखु धकाः चाहिँ जिं उकथं स्वयाच्वना। तर जिं वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यानाबलय् त वय्‌कलं बुलुं बांलाक थुइका कयादिल मला। अले अन बुलुं बुलुं वय्‌कः नाप खँ ल्हाना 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 यक्व हे महिनौं महिना झी जुयाः दक्षिणी दँ जूबलय् चाहिँ नि जिं नेपाल संवत् 1137 दँसं चाहिँ नि जिं छता सफू पिकाना मला, A Compilation of Gender and Sexuality Terminologies in Nepal Bhasa धकाः। अले थ्व सफू चाहिँ भचा हावात एकली पिकाः स्वइबलय् चाहिँ उबलय् आः जि थ्व सफू पिकायेगु आइडिया मरु जुयाः आइएसबिएन नम्बर नं मकासे भचा व फर्म्याट फलो मयासे भचा अथें यानागु जुल मला। अले थ्व सफू ति नं वये धुंकाः, पिहां वये धुंकाः चाहिँ नि बुलुं नेवाः एलजिबिटिआई कम्युनिटी नं जिं क्यना, ए थथे थथे नं दु नि, छकः स्व छिमिसं, छकः छिमिसं नं झी खँ ल्हायेनु थें याना धयाः खँ ल्हानाबलय् चाहिँ बिस्तारै 2 दँ जुल मला। अले 2 दँ जूबलय् चाहिँ नि 2 दँया दुने तक जिं मनूत नाप अनुभव नं कया, वय्‌कःपिन्त गथे लगे जू धकाः जिं खँ सीक साय्‌का। अले हानं नेपाल संवत् 1140 दँ जूबलय् थौंने जिं चाहिँ नि हानं थ्व सफू ति गुकथं खँग्वःत न्ह्यब्वयागु खः, उकियात छकः लिफुइका स्वयेमाः, हानं छकः पुनरावलोकन याना स्वयेमाः धकाः चाहिँ नि जिं अथे याना हानं चाहिँ जिं न्यनेकने याना जुया मला। जिं झी सुभाष प्रजापतिज्यूत न्यनेकने याना याना जुया अले झी नेवाः समुदाय एलजिबिटिआई मनूत नं नेपाल भाषाय् लगे जुयाच्वंपिं यक्व दु मला। वय्कःपिन्त नं जिं चाहिँ न्यनेकने यानाच्वना। अले अन अन झी जस्तै काशीनाथ तमोटजुं नं चाहिँ जितः थुपालि चाहिँ एकदम ग्वाहालि यानादीगु खः। जिं वय्कःपिन्त यक्व न्यनेकने याना चाहिँ रिसेन्टली जिं थ्व हानं Basic Vocabulary of Sexual Orientation, Gender Identity and Sex Characteristics in Nepal Bhasa धयागु थ्व रिसेन्टली थ्व हे वर्षय् पिकयागु खः। आः नेपाल भाषाय् चाहिँ नि, आः छाय् नेपाल भाषा नं लाइकली अ क्यान्डिडेट, थ्व बागमती प्रदेशय् चाहिँ नि औपचारिक ज्याखँया भाय् जुइ फुगु छगू भाय् खः। अले उकेत स्वयाः नं आः व औपचारिक छगू भाय् जुइ धुंकाः चाहिँ व भाषाय् चाहिँ नि हरेक ख्यःयागु खँग्वःत माः, पारिभाषिक खँग्वःत माः, हरेक ख्यलं नं चाहिँ नि ख्यःया बारे च्वयेमाः, मतलब स्वास्थ्य, रोजगार, फुक्क ख्यःयागु बारे चाहिँ नि च्वयेमाः जुयाः अब फुक्क ख्यःयागु के चाहिँ झीसं बुलुं तना, नेपाल भाषा तनावन धाःसा नेपाल भाषा च्वन्ह्याइ। थ्व चाहिँ जिगु पाखें चाहिँ नि थ्व एलजिबिटिआई कम्युनिटी जक मखु कि थ्व चाहिँ छगू नेपाल भाषात हे तःमिया, नेपाल भाषात हे च्वन्ह्याकेगु छगू कुतः यानागु खः। थुलि धासें चाहिँ नि जिं जिगु पति थौंया थ्व न्वचु क्वचाय्के। छिकपिन्सं जितः स्वापू तयादी मं दुसा चाहिँ नि, थौंकन्हय् जि सामाजिक सञ्जालय् खासै मरु, ट्विटर व इन्स्टाग्रामय् चाहिँ दु। rukshana.newah@gmail.com य् जितः स्वापू तयादिसँ। यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् रुक्सानाजु, छिगु पलाःया लागि यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व भिन्तुना, लसहना, गुलि नं भिंगु शब्द दु छिगु लागि। छाय्धाःसा नि थ्व छिगु, छिं गु यानाच्वनादीगु खः, थ्व छगू तःधंगु क्रान्ति धाये जिं थ्वयात। नेपाःया लागि, नेपाःया विषयलय् थ्व ला छगू तःधंगु क्रान्ति खः। क्रान्ति एलजिबिटिआई छगू क्रान्ति जुल धाःसा मेगु क्रान्ति।